प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। जगदलपुर पुलिस करिस बड़का खुलासा, बाघ के खाल के संग पांच पुलिसकर्मी अउ तीन स्वास्थ्य कर्मचारी ल दबोचिस। खुलासा ले मचिस हड़कंप। गौरेला पेंड्रा जिला म पदस्थ एसपी सूरज सिंह परिहार के नांव म एक साइबर ठग बनाइस फर्जी फेसबुक अकाउंट अउ एसपी के परिचित मन ले मांगे लगिस रुपया। एसपी तुरते अपन वास्तविक आईडी ले करिस अलर्ट। उपार्जित धान के उठाव अउ कस्टम मिलिंग ल लेके होइस राज्य स्तरीय समीक्षा बैठक। खाद्य मंत्री अमरजीत भगत बताइस अब प्लान बी म काम करे बर देहे गए दिशा निर्देश। राजधानी के महालक्ष्मी ज्वेलर्स के सोन के दू पत्ता, नोज पिन अउ टाप्स ल दू महिला मन देखत देखत कर दिहिन पार। चोरी होए जेवरात के कीमत हे लगभग 75,000 रुपया। पूरा वारदात होइस कैमरा म कैद। पहली पुलिस टीम सड़क चौराहा म करत रहिस चेकिंग, फेर अब सार्वजनिक स्थान मन म बिना मास्क लगाए घुमइया मन ल भी उहां जाके पकड़ही। सहयोग नइ करे म होही एफआईआर दर्ज। आबकारी विभाग ए दिन अवैध दारू बिक्री करइया के खिलाफ करत हे ताबड़तोड़ कार्रवाई। तेलीबांधा थाना इलाका के ऑक्टोपस होटल एंड बार म करिस छापामार कार्रवाई। 11 पेटी बियर समेत 11 बॉटल अंग्रेजी दारू करिस बरामद। राजधानी म वन विभाग अउ साइबर सेल के टीम देर रात करीब 2 करोड़ रुपया के बेसकीमती लकड़ी तस्करी करत एक ट्रक ल करिस जब्त। वन विभाग ल एक हफ्ता पहिली सूचना मिले रहिस के ओडिशा ले अवैध रूप से बेसकीमती लकड़ी मन के करे जाथे तस्करी। सूरजपुर माता कर्मा चौक इलाका म तेज रफ्तार ट्रक ले होइस दर्दनाक सड़क हादसा। मां बेटी के मौका म ही मौत, 6 महीना के मासूम अउ पिता के हालत हे गंभीर, इलाज बर भेजे गइस अस्पताल। बेमेतरा जिला के 2500 सहायक शिक्षक करही 12 मार्च के मुख्यमंत्री निवास के घेराव। शिक्षक मन के वेतन विसंगति ल दूर करे अउ समयमान क्रमोन्नत वेतनमान के आधार म वेतन पुनर्निरीक्षण करे के मांग ल लेके दिही प्रदेश स्तरीय धरना। बिलासपुर म नाबालिग नोनी ल बहला फुसला के अपहरण करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी के विरुद्ध अपहरण, बलात्कार के धारा संग पॉक्सो एक्ट के अंतर्गत करे गइस कार्रवाई। नोनी ल आरोपी के घर ले सकुशल कर लिए बरामद। आरोपी ल रिमांड म भेजिस जेल। बिलासपुर पुलिस द्वारा सिटी मॉल बिलासपुर म महिला सुरक्षा जागरूकता सप्ताह अभिव्यक्ति मनाए गइस, जेमा लोगन ला गुड टच, बैड टच, महिला सुरक्षा, महिला मन ले जुड़े कानून के देहे गइस जानकारी। इस बार छत्तीसगढ़ पुलिस के साथ साथ बिलासपुर पुलिस भी महिला दिवस मनाने के बजाय महिला सप्ताह, महिला सुरक्षा जागरूकता सप्ताह मना रही है, जिसके तहत हम अलग-अलग स्थानों पे, जैसे आज आप देख रहे हैं हम सिटी मॉल पे हैं, मेला, मड़ई, स्कूलों, कॉलेज, सभी जगहों पे जाके हम महिला अपराधों से रिलेटेड जो कानून है उनके बारे में जानकारी देंगे, साथ ही सेल्फ डिफेंस की भी ट्रेनिंग देंगे। इस पूरे जागरूकता सप्ताह का उद्देश्य है ताकि हम महिलाओं को सशक्त बना सकें। कांकेर के मालगांव म खेत म रखवाली करत युवती के धारदार हथियार ले हत्या। खेत म बने लाड़ी म मिलिस नग्न अवस्था म युवती के शव। पुलिस ल शक, दुष्कर्म के बाद करे गए हत्या। युवती के घर वाला मन खेत म काम करइया युवक ऊपर जताइस हत्या के शक। जांजगीर जिला के खरौद म महाशिवरात्रि के परब मनाए गइस धूमधाम ले। मंदिर म लगिस भक्त मन के भीड़। लक्ष्मणेश्वर मंदिर म गूंजिस मंत्रोच्चार के संग ओम नमः शिवाय। बेलपान अउ 1.25 लाख चाउर के दाना लेके भक्त मन के रहिस लंबा कतार। छत्तीसगढ़ का काशी हमर खरौद के नाम से प्रसिद्ध है और यहाँ के जो भगवान है, एकर 1.25 लाख छिद्र है। 1.25 लाख छिद्र होए के बाद यहाँ पे जो अपन मन्नत से, जेमन मन्नत मांगथे, ओमन 1.25 लाख के चावल और जमीन में लोटते हुए जो अपनी मन्नत है, ओकर पूरा कैसे होवय, भगवान से मन्नत मांगथे और ओकर जीवन में जो यहाँ के लक्ष्मेश्वर महादेव के दर्शन करे के बाद ओमन के सबके मनोकामना ह पूरा होथे। जगदलपुर म चित्रकोट महोत्सव के अवसर म कई प्रतियोगिता के होइस आयोजन। खेलकूद प्रतियोगिता के विजेता मन ल करे गइस पुरस्कृत। सांस्कृतिक कार्यक्रम के तहत बस्तानार विकासखंड के लोक नर्तक मन ल मिलिस 41,000 रुपया के प्रथम पुरस्कार। बेमेतरा म अज्ञात व्यक्ति द्वारा धारदार हथियार ले पीडब्ल्यूडी के टाइमकीपर गणेश सिंह वर्मा के हत्या ले क्षेत्र म फैलिस सनसनी। जांच म जुटिस पुलिस। गृह मंत्री के दौरा के ठीक पहली होए हत्या ले क्षेत्र म दहशत। मृतक अपन बेटा ला हाउसिंग बोर्ड कॉलोनी पिकरी म छोड़ के अपन काम म जावत रहिस रेस्ट हाउस। मत्स्य पालन ला खेती के दर्जा देके राज्य सरकार मछुआरा मन के हित म लिहिस निर्णय। ये निर्णय ले राज्य के मछुआरा मन ला अब किसान मन के जइसे मिलही ऋण अउ दूसर सुविधा। सहकारी बैंक ले मछुआरा मन ला सहजता ले मिलही ऋण। ये बात मुख्यमंत्री बघेल ठकुराइन टोला म निषाद समाज द्वारा आयोजित कार्यक्रम के अवसर म कहिस। गरियाबंद म पवित्र त्रिवेणी संगम के तट म 27 फरवरी से 11 मार्च तक चलइया राजिम माघी पुन्नी मेला 2021 के भव्य समापन महाशिवरात्रि के अवसर म मुख्यमंत्री के आतिथ्य म होइस संपन्न। मुख्यमंत्री अपन बचपन ला याद करत मेला ले जुड़े अधिकारी, कर्मचारी, मीडिया, साधु संत अउ श्रद्धालु मन के करिस आभार व्यक्त। दुर्ग के धमधा ब्लॉक के अंतर्गत ग्राम कोकड़ी म महाशिवरात्रि म लोगन मन पहुंचिस बाबा के दर्शन करे बर। उद्योग मंत्री कवासी लखमा क्षेत्र अउ प्रदेश के मनखे मन के सुख, शांति अउ समृद्धि बर करिस कामना। शिव दर्शन के संग दर्शनार्थी मन लिहिन मेला के मजा। बिलासपुर के चकरभाठा सरकारी अस्पताल म कोविड-19 टीकाकरण होइस शुरू। 45 ले 60 बछर के मनखे मन ल लगाए जावत हे टीका, जेमा 45 ले लेके 59 बछर के महिला पुरुष जे मन ल शुगर हे, ते मन ल पंजीयन के संग आधार कार्ड देखाए के बाद डॉक्टरी सलाह ले लगाए जावत हे टीका। बैंक कर्मी मन अपन पुराना मांग ल लेके 15 अउ 16 मार्च के एक बार फेर हड़ताल के करिस ऐलान। शनिवार अउ रविवार के छुट्टी के बाद 2 दिन तक हड़ताल ले लगातार 4 दिन तक बैंक म कामकाज रही बंद। तृतीय लिंग समुदाय ले चयनित पुलिस आरक्षक मन गृह मंत्री ताम्रध्वज साहू ले भेंट करके आरक्षक बने म करिस धन्यवाद। मंत्री सब्बो आरक्षक मन ल दिहिस बधाई अउ शुभकामना। जांजगीर के डभरा म पुलिस ल मिलिस युवक के शव। युवक के गला म धारदार हथियार ले करे गए वार। पुलिस अज्ञात आरोपी के खिलाफ मामला दर्ज कर जांच करिस शुरू। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह रायपुर मेडिकल कॉलेज म पहुंच के कोरोना वैक्सीन के लगवाइस पहला टीका। देश के वैज्ञानिक अउ डॉक्टर मन ल बधाई देवत कोविड-19 वैक्सीन लगवाए के करिस अपील। गरियाबंद नेशनल हाईवे 130C म गुरुवार रात होइस भीषण हादसा। एक बोलेरो टकराइस कार ले, चार घायल, एक के मौका म मौत। घायल मन ल राजिम अस्पताल म कराए गइस भर्ती। सिरपुर म 12 मार्च ले 3 दिन तक मनाए जाही अंतर्राष्ट्रीय बौद्ध महोत्सव, जिहां पहुंचत हे देश के तमाम बुद्धिजीवी। आयोजन म सिरपुर के इतिहास अउ एकर महत्व के होही चर्चा। सूरजपुर के भटगांव थाना क्षेत्र के बंसीपुर म दू दोस्त मन के कुआं म डूबे ले होइस मौत। युवक पारिवारिक विवाद के चलत खुदकुशी करे बर कुआं म कूदिस, जेकर बाद युवक के दोस्त घलो युवक ल बचाए कुआं म लगा दिस छलांग। पुलिस के मौजूदगी म निकाले गइस दूनों के शव। दुर्ग के जेल म बंद बलवा के आरोपी मन ल जमानत म जेल ले छुड़ाए के झांसा देवत एक पुलिसकर्मी परिजन मन ले हड़प लिहिस 6 लाख रुपया। पीड़ित परिवार एकर शिकायत करिस डीजीपी करा। चेंबर ऑफ कॉमर्स चुनाव बर मतदान के प्रक्रिया होवइया हे शुरू। दूनों पैनल के प्रत्याशी के चलत हे जोर शोर ले प्रचार। अइसना म व्यापारी एकता पैनल के प्रदेश महामंत्री प्रत्याशी राजेश वासवानी के कथित वायरल ऑडियो मचा दिस हड़कंप। राजेश वासवानी वायरल ऑडियो म बोलत हे अपन ही पैनल ले पदाधिकारी रहे बरलोटा, अग्रवाल अउ गुलवानी के खिलाफ। मुख्यमंत्री भूपेश बघेल के पहल म राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म आयोजित Road Safety Cricket T20 World Series के 12, 14, 15 अउ 16 मार्च के खेले जाए वाला मैच के पास चुने हुए वर्ग मन बर अलग-अलग तिथि घलो हुइस निर्धारित। बिलासपुर म गुरुवार देर रात सड़क हादसा म एनटीपीसी कर्मचारी के बेटा के होइस मौत। अज्ञात वाहन ओकर बाइक ल मारिस टक्कर। सूचना मिले म पुलिस शव ल पोस्टमार्टम कराए के बाद परिजन ल सौंपिस। सीपत थाना क्षेत्र के मटियारी गांव कना होइस हादसा। गरियाबंद म हाथी के उत्पात हे जारी। एक बार फेर गुरुवार देर रात फिंगेश्वर शहर म घुसिस हाथी। धान खरीदी केंद्र के दीवार अउ गेट तोड़िस। धान के बोरी मन ल भी पहुंचाइस नुकसान। हालांकि ज्यादा नुकसान नइ होए के कहे जात हे बात। बताए जात हे हाथी लगातार बदलत हे अपन ठिकाना, एकर चलते वन विभाग ल भी होवत हे परेशानी। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अखिल भारतीय घोष दिवस के निमित्त बिलासपुर नगर म घोष विभाग के 25 वादक सामूहिक घोष के करिन वादन। नगर के प्रसिद्ध हरदेवलाल मंदिर से पथ संचलन श्री राम रचना के साथ होइस प्रारंभ अउ श्री खाटू श्याम मंदिर स्थित शंकर मंदिर म स्थिर घोष के करिन वादन। का हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल